नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। आज के वीडियो बा भोजपुरी के एगो फिल्म अवार्ड शो के बारे में, जौना के नाम बा ग्रीन सिनेमा अवार्ड्स। जी हाँ, साल 2021 के ई पहला भोजपुरी फिल्म अवार्ड्स बा, जो कि 4 फरवरी 2021 यानी कि बिहान आप सबके बीच में आयोजित कइल जाए। ई जौन अवार्ड शो बा एके GCC होटल एंड क्लब मीरा रोड में कइल जाए वाला बा शाम 4 बजे। जी हाँ, शाम 4 बजे, 4 फरवरी शाम 4 बजे। और जौन पोस्टर आयल बा में लगभग भोजपुरी इंडस्ट्री के सभी एक्टर सिंगर के फोटो दिहल गइल बा। लेकिन आप सब जानबे करेनी कि भोजपुरी अवार्ड शो में बहुत कम ही ऐसा एक्टर जाला, चाहे टीम के हिसाब से जाला, चाहे खेसारी जी के टीम पहुँचे, चाहे पवन जी के टीम पहुँचे, निरहुआ जी तक पहुँचबे करेले। लेकिन केहू एक एगो टीम के आदमी वहाँ जाला, काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में विवाद ही इतना होला। और अभी तो हाल ही में इतना विवाद हो गया हटल बा, पता ना के जाई अवार्ड शो में। लेकिन जे भी जाई सारा अपडेट आप लोगन के बिहान हम पहुँचाते रहम। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।